पूरी सिंध में सकाफ़ती ॾियारा वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पिया आहिनि उते मोरो में बि इन क़िस्म जूं सरगर्मियूं जेके आहिनि तमामु तेज़ी सां जारी आहिनि हिन वक़्तु मोरो जे अलमी रेस्टोरेंट में सकाफ़ती सरगर्मी जेका आहे सकाफ़ती तकरीब मुनक़द कई वई टाइम ॾियूं त रोज़ानी पंहिंजी अख़बार जे सरवान अली कादी जे कराची सिंध आहे सिंध जिंद आहे जे सिरे हेठि अचो त वधीक हिते मौजूदु महिमाननि खां पुछूं त उन्हनि जो इन हवाले सां छा चवणु आहे पूरी सिंध जेका उन जे, काँगी जे, जे, काँगी जे, जे, इन जे का थी इनशा ताली इन ते नंढो वॾो सभु बि ऐं जेका कराची बि सिंध जो हिसो बाक़ी इहो कॉन्सेप्ट को तब कैसे कुछ जो सिंध सिंध त भई जेके से कुझु धुरियूं आहिनि था इहो ग़लति आहे सिंध खे सिंध ई कराची में शामिलु आहे डिसंबर ते अजरक टोपी डे आहे ज़िंदा क़ौमूं पंहिंजी सकाफ़त पंहिंजे विरसे खे ज़िंदा रखंदियूं आहिनि ऐं ऐं अजरक टोपी सिंधियुनि जी सुञाणप आहे ऐं हीअ कराची जेका आहे सा सिंध आहे सिंध जी दिलि आहे ऐं कराची जा जेके बेट वग़ैरह आहिनि उन्हनि कब्ज़ा वब्ज़ा इहे कोन्ह थियणु ॾींदासीं असां सुजाॻ आहियूं इनशाह ताला असां लाशनि ता गुज़री पोइ बेट बेट, बेट केर कर से के तो। इन इन ते केरु कब्ज़ो करे सघे थो ऐं सिंध इनशा त उजागर कंदासीं छह डिसंबर ते पंहिंजो हीउ ॾींहुं असां नंढा वॾा टोपी अजरक सां इनशा ताला जेके सिंध धरती ते सिंध जी सकाफ़त जो ॾिहाड़ो अली काजी साहबु ऐं ॿियनि दोस्तनि जेको अनाउंस कयो उनजी सर्गे में असां स्टाट करे छॾी आहे अलमदुला सिंध जेको आहे सो कराची आहे ऐं कराची सिंध आहे ऐं केर बि इन ख़ाम ख़्याली में न रहे त सिंध खां कराची अलॻि थींदी थी। कराची ई सिंध जेकी दिलि आहे इनशा दिलि ई रहंदी दिलि खां सवाइ माण्हू ई कोन्हे त पोइ कराची सिंध खां अलॻि थी कीअं थी सघे हिकिड़ी ॻाल्हि छह डिसंबर वारो जेको कल्चर डे उनमें असां सभु सिंधी ऐं जेके बि सिंध में रहंदड़ क़ौमूं आहिनि उन्हनि ते हक़ बि आहे त पंहिंजे धरतीअ जी पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त कनि उन सां उन कल्चर सकाफ़त आहे उनखे उजागर करे पैगाम ॾिजे त असीं सिंध क़ौम आहियूं ही तव्हां वीचारु ॿुधा जिनि जो चौन आये कराची सिंध जो ॻच हिसो आहे जेका सिंध खां अलॻि न को थी सघे थी न को केरु करे सघे थो सिंध असांजी जीजल माउ आहे जंहिं मेरी अखि ॾिसंदड़ जो असां अखियूं कढी खाईंदासीं उन करे सभिनी खे घुरिजे त को जेको सकाफ़ती ॾियारे जो ऐलान जेको थियो आहे उहो वॾे जोश जज़्बे सां मल्हाइनि त जीअं ॿाहिरी दुनिया जे माण्हुनि खे ख़बर पए त सिंध जा माण्हू सिंध जी तारीख़ सिंध सकाफ़त जा माण्हू पंहिंजी सकाफ़त सां कहिड़े तरीक़े सां प्यारु कंदा कैमरामैन बाबा सर्वंद्रज़ा मस्ती सां गॾु वहीद रज़ाक मस्ती टाइम न्यूज़